देखा सब, अब पाँचवा सवाल लेके एलियो है आज। सवाल है कि कोई वस्तु है जकरा पर 800 रुपया लिखल है और 800 रुपया पर 2 बार बट्टा देलकै, माने छूट देलकै। तब बट्टा देला के बाद 2 बार जब दे देलकै बट्टा, तो ओकर बाद जे है 576 रुपया में वस्तु बिक गेलै। तो कहले कि पहला बट्टा देलकै 10% के, तो दूसरा बट्टा के का होतै। तो देखू एकरा जो है बट्टा ऐसे भी दे सकहू सीधे सीधे कि 800 बट्टा माने छूट हुआ है, तो 800 माइनस 800 का 10%, यही ना। आ परसेंट माने होवा है, फिर हटा दी परसेंट तो बट्टा 100 हो जतै। तो ये 2 0 से 2 0 सीधे काट गए। तो देखू आ जतै 800 माइनस 10 8 80, 800 में से 80 गेली तो 720, यानी 10% के छूट दिलकै तो 720 रुपया ओरा मिललै। लेकिन पूछ रहे है कि दूसरका बट्टा कितना है कि 576 रुपया माने बेचते ओकरा। तो देखू अबरी एकरे पर न देबै, तो लिखबू कि 720 माइनस 720 का और प्रतिशत छूट दे दे, ना पता है कि के परसेंट है, तो और परसेंट के छूट दे दिलिए। अब देखू एकरा हल करू तो ये हो जतै। आ छूट देला के बाद जानहू कहलकै कि जब छूट दे देबहू तो प्रश्न में देले है कि 576 रुपया में माने बेचल जा रहे है, देवल जा रहे ओकरा। तो अब एकरा हल कर दही आओ का। देखू तो 1 0 से 1 0 एकरा काट दहू आ 10 लघुत्तम ले लहू। तो जैसे ही 10 लघुत्तम लेबू ना तो 10 एकरा में गुना हो जतै 720 में, तो आ जतै 7200, 10 बढ़ गए। आ माइनस 72 और बराबर एकर बाटा में रहते लघुत्तम चूँकि ले लू है 10 बराबर 576। अभी 10 तिरछा गुना होते तब 7200 माइनस 72 और बराबर 576 पर 1 0 हो जतै। एकरा ओने लेके चल जाहू, एकरा एने लाहू, तब 7200 में से 5760 घटाहू आ बराबर 72 और, ता 0 के 0 हो जतै। आ 6 आ 4 10 आ 11 है तो 7 4 11 हो जतै, यानी कि 1440 बराबर 72 और हो गए। तेरा लिख सकहू 1440 बटा 72 बराबर और, तो 72 दूनी 144, यानी कि ये जे दूसरका बट्टा के बात करलकै 20% होते। कितना होते? 20%। देखू एकरा संक्षेप में भी ऐसी बनावल जा सका है। ये हम तोरा तोड़ करके 2 भाग में एकरा दिलिए कि 800 पर पहले दिल के 10% छूट, तो छूट जैसी देतो ना तो 800 माइनस 800 का 10% करिहा, ये जितना देवल रहते प्रश्न में। तो देखू 2 0 से कट गए तो 800 में से 80 गए तो 720, आ फिर 720 पर एक और बट्टा देवे के है, तो फिर ऐसी 720 माइनस 720 का पता ना है तो और मान ले लिए आ बटा 100, 1 0 से 1 0 कट गए। फिर यही चीजवा के देखू 10 लघुत्तम ले लिए तो 10 एकरा में जाके गुना होता है ना, तो 7200 हो गए आ माइनस 72 और आ बटा 10। अभी तिरछा गुना होती एकरा से 576 से, तो ये 5760 हो गए। आ 7200 माइनस 72 और एकरा ले लिए एन्ने तो घट गए, तो 1440 अयलै। आ 72 और तो गुना में है 72, तो चल गई भागा में, आ 72 दूनी 144 काट दिलिए तब 20 बार में कट गए, तो are बराबर यानी कि दूसरा जो बट्टा मिला वो 20% का होगा, है ना। समझ गए हो? चला ठीक है, अब छठा सवाल में मिलबो अगला वीडियो में। ठीक हो, धन्यवाद।